सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सीवान से 5,736 करोड़ के परियोजना के सौगात बिहारवासी सभे के देतन। तेजस्वी यादव कहलका कि गणेश परिक्रमा करे से काम न चलत, जे नीमन काम करतन टिकट उनकरे भेटाए। गुरुआ हाई स्कूल के मैदान में बिहार के डिप्टी सीएम सम्राट चौधरी शहीद जगदेव प्रसाद के सम्मान समारोह में शामिल होयलन। योग दिवस पर कल विशाखापट्टनम में बनत विश्व रिकॉर्ड। 40 देश के 5 लाख लोग एक साथे करतन योग। 7,279 विशेष शिक्षक के नियुक्ति लेल 2 जुलाई से भरल जायत आवेदन। माले महासचिव दीपंकर भट्टाचार्य कहलन कि मोदी युग में आरएसएस के चल रहल है सुपर सरकार। 2026 पंचायत चुनाव में लागू हो जायत आरक्षण के नया चक्र। ईरान से रेस्क्यू 100 छात्र भारत पहुंचलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार 618 गो नया पुलिस वाहन के देखौलन हरियर झंडी। मुजफ्फरपुर के बेरुआ में ई रिक्शा बैटरी में आग लगे से चालक के माय, बेटी आउ नानी जिंदा जर गेलन। संजीव मुखिया के 11 ठिकाना पर मारल गेल है छापा। पूर्व विधायक अरुण यादव समेत राज्य के 52 अपराधी के संपत्ति कैल जाए कुर्क। परीक्षण घड़ी स्पेस एक्स रॉकेट में होयल विस्फोट। इजराइल के मुख्य अस्पताल पर ईरानी हमला। इजराइल कहलक खामनेई के न बचत अब वजूद। ईरान छोड़ रहलन हे ईरान के रईस लोग। खामनोई भी भागे के फिराक में हथ लगल। अफगानिस्तान में भूकंप के झटका महसूस कैल गेल। गुलनार के प्रेरणा स्रोत चंपा देवी के मनावल गेल नौमी पुण्यतिथि। डोभी कठवारा में नीलांजन नदी पर बनल 13 करोड़ के लागत से बनल पुल में दरार आ गेल, दुगो पाया भी धंस गेल। फल्गु में रात के 1 बजे आयल बाढ़ के पानी पुल के नीचे रह रहल बंजारा नदी के धार में फंस गेलन। उ सबके निकालल गेल, बाकी एगो बाप और बेटा के नदी में बहे के है अंदेशा। टनकुप्पा के भेटौरा पंचायत में मुखिया लेल दुगो अप्पन भाई कैलन हे नामांकन। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच पहिलका टेस्ट आज से। एशिया कप तीरंदाजी में 5 पदक भारतीय जूनियर तीरंदाज कर लेलन पक्का। डायमंड लीग में नीरज चोपड़ा के चुनौती आसान न होए। राष्ट्रीय चैंपियन शीर्ष में 640 मुक्केबाज लेतन भाग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 72 घंटा में मानसून समूले देश में पहुंच जाए। चल चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।